बूढ़ा ब्यास के बहिन पर फाड़ गेलो था ब्यास। भैया गुड्डू पांडे के कैसे करी प्यार हो बड़का ये वायरल कर दियो दिया कि छोटा छोटी बतिया होत रहलो थवा ना भगले जैसे फ्री में हो तो मौजूद लेबो पूरा माल करबे में पैसा देवेला लोग का हमरा के बिना गोर हाथ के भीख मांगा लेके कर लेते नहीं पैसा देवेला का हमरा के आई एम लिख देबो कि बूढ़ा ब्यास के बहिन पर फाड़ गेलो था ब्यास। ये दुगोला हां ये दुगोला में लिखा जाला ओ में लिखा कि नहीं लोथा ब्यास ने हनुमान चालीसा बहुत सुंदर गाया था। जादो राजकुमार के कैसे करी प्यार हो पर मतलब या मिलल बे हमरो एकरा बिना हमर फाटा जान के बिना रह फाटा तभे जा काटी के करे जा काटी के करे जा खोइछा में